जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी शाम के 5:25 हो गए हवे, है ना, अउ तुहर मामा कहत हे मोला नाश्ता बनाए बर, लेकिन मन नहीं करत हे, बहुत टाइम के मैं ढेरियात हव, लेकिन लास्ट में मोला बनाए ल पड़ गया। अउ मैं हा तुहर मामा के मोबाइल से आज शूटिंग करत हव। क्वालिटी कैसना आही ना वीडियो के, तुमन कमेंट करके बताहा, कौन सा फोन हे, कौन सा फोन, मामा कर पूछथव। कहाँ जी? ए, एती आ तो। आ तो, आ तो, आ तो। ऐसे दीदी झाड़ू लगाथे। अब ऐसे झाड़ू लगाथे। कौन सा फोन है? Samsung Ultra S25। अब क्वालिटी ला बता कैसे आथे तेला तुमन, है ना मम्मा? ये है ना, ये कहाँ जाथे मैं बताऊँ? ये लइका ल धर नहीं सकत हे, देहे बर जात होती अम्मा मन बैठे हे ता। हाँ, जल्दी आओ। तब मैं है ना, ओखर बर बना देथव नाश्ता। तीर में होही। मैं रंगहूँ तोला, अभी ना हमर रील्स बनात हे नहीं गाना में, मैं रंगहूँ तोला, ते रंगे रे मोला वाले में, लेकिन अभी मैं अपलोड नहीं करे हूँ ओला, अब बाद में अपलोड करहूँ, कल अपलोड करहूँ जी, कल होलिका दहन है ना, तो कल अपलोड करहूँ। अभी सिर्फ शूटिंग करके ही रखे हूँ ओला, गाना ला मैं ह। तो मैं मोबाइल पकड़त हव, तोर मामा मोला कहत हे, "देखबे पटकबे झन, तोर हाथ में नहीं आही," ऐसे कहिके। थोड़ा बड़े हे ना खरिया ह, तेखर ले कहत रहिसे। तो मैं कहे, "नहीं पकड़ सकूँ का?" ऐसे कहिके। पानी निकाले हव, एला ना टप ला बाहर में रख दिए, काबर के है ना फूट गए हवय, साइड से पानी निकलथे, शायद मोर फोन बजत हे जी। देखल दे काकर फोन आहे, छोटी के, छोटी अउ मोटी के फोन आहे। हाँ, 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 हाँ। इहे ले आना। अच्छा, ले ठीक है। मैं ये कर दे, का कहिथे ओला, स्टोरी डाल दे रही, अउ वो डाल दे रही, का कहिथे ओला जी, व्हाट्सएप में स्टेटस डाल दे रही। हाँ, ले ठीक है, लेकिन जल्दी जल्दी एक चलैया भाई, रुखिया राखे मत ज्यादा। कल 2 बजे के बाद। चल ठीक है, हाँ, हाँ, हाँ। आही दीदी, तो छोटी आही होली मनाए बर कल, है ना, तो फोन करे रहिसे बताए बर। आना जी, हेरबे जी। ए जी, अउ तो भागवत में नहीं बना पाई, तो रईबत में बनाहूँ, मोर ब्लॉग भी बनी ना जी, ना संगवारी। त थोड़ा मदद कर दे, थोड़ा पास्ता निकाल दे भाई। नहीं उबलाथे, मैं अभी पानी चढ़ाए हूँ उबाले बर, निकाले नहीं हूँ पास्ता ला अभी। ले फोन पकड़ दे, मोर ब्लॉगिंग कर, पता नहीं मोर दे आँखी है ना, एकदम ज्यादा ये दिमाग खराब। तो महू आगे संगवारी हो, किचन में जात संगवारी हो, मैं तरफ तुहर मन के कटप्पा मामा भुला गे रहे, मैं इतना दिन बात करता था, हंसी आथे मोला। इसमें हंसने वाली कौन सी बात है? हंसी आ गिसे, का कहो, किसे कहो, तो इसे लगे लगी सब है ना। बहुत दिन बाद ब्लॉग में आवे तो थोड़ा वकासी लगथे संगवारी हो। अउ एती मेरे डिमांड चल रहा है पास्ता। तो काहे के दिन ह बड़े हो गए है ना संगवारी हो, तो भूख लगता। बड़े दिन आ गए हवय। अरे दीदी ह बोरे खाइस हवय, मैं अभी पास्ता बनवात हवं, बहुत भूख लगत हे इसका। दो ठो मसाला डाल। ज्यादा नहीं, थोड़ा से हैवी हो जाए ज्यादा में। ठीक है संगवारी हो, फिर दिखाता हूँ मैं आगे के प्रोग्राम। त दे संगवारी हो, तुहर मामी ह पौल डरिस पताल अउ गोंदली मिर्चा सब पौल डरिस। अउ एती बरे ह कपड़ा घड़ी करत हवय, सुखाए रहिस तेन मतलब निकालिस हे। संझा के बेरा हो गे हवय, 5:30 हो गे हे। अब एला खाबे, अब दाल भात बनाहूँ सिंपल। त जेन बना के खावा तेन खावा। त एदे संगवारी हो, तुहर मामी ह स्टार्ट कर दी बनाए बर पास्ता। एती उबाल दिए हवे, फ्राई करत हे मसाला वसाला मन में। फ्लैश लाइट जला दिस, काहे होती अंधियार दिखथे ना। ये साइड में ओती बर पूरा मसाला उसाला मन सब रखा हे, मतलब सूखा सामान खाए के मसाला मन एती रखा हे। अब एती बर एला साफ करे पड़ही, गंदा हो गे। अब ये गंदा कैसे होइसे, तेनो मैं आप मन ल बता दूं। जब तोर मामा खाना बनाथे ना, तो वहाँ चम्मच से नहीं निकाले, सीधा हाथ से निकालथे, काहे के ओकर से स्वाद बड़ अच्छा स्वाद बढ़थे कहिथे। तो ये गत करही। या तो पोंछना तोर जिम्मेदारी हे ना। मांजबो वाला नहीं छूटे वो, काबर के सब्जी के या तेल छीटा पड़थे ना, तो उसमें हो जाता है। ठीक, बढ़िया बताए संगवारी मन ला। देख लेवा भाई बंधु हो, घर म भात साग मत बनाहा, खाना उना बनाहा त करे दे, इसने डौकी मन के ताना सुने ल पड़ जाथे। ये ताना नो हे। काहे के संगवारी मन हमन के कमेंट कर देथे। देखा था घर, डब्बा मन कतका गंदा दिखत हे, अइसे कहिके, तो मोला बताना जरूरी रहिथे। एला मांजथन हमन, लेकिन जब तुहर मामा बनाथे ना, तब स्वादो कइसने रहिथे खाना के, तेनो ल बता दे। टेस्टी रहिथे भाई। हाँ, तारीफ करत हस त थोड़ा बने करो। ना, मैं हाथ में डालथे काबर के स्वाद बढ़थे अइसे कहिके। आज मैं हॉस्पिटल गए हूँ ना, तो डॉक्टर कैसे कहत हे? वीडियो ज्यादा बनाती हो का, ऐसे कहत हे। नजर लग गे कहत रहिस का? नहीं, बता दो। त ऐसे नहीं कि बिना हाथ धोए ऐसे नहीं छुआ पाए भाई, साफ सफाई के भी ध्यान रखथव। खाना बनाथव त भले वो बर्तन मन ह गेदफेदा जाथे, लेकिन बाद म धोवाहीच ना। ए होली के बाद मांजबो ना, तो होली से पहले मांजबो, कले मांज लेबो। हाँ, मैं तुहर मामी साथ मस्त वाला रील बनाए हंव एक ठा, मोला अच्छा लगिस। मैं है ना ओला YouTube में शेयर करूँ आप मन के साथ, काबर ते मोला वो करबे ना, मेंशन करके वो में डाल, मेंशन मत करबे, मतलब इनवाइट करके डालबे। ठीक। इंस्टा में। इनवाइट करत हंव होली बर। अउ सब झन ला संगवारी हो, गाड़ा गाड़ा झोप्फा झोप्फा बधाई होली के एडवांस में। अउ आहा हमर घर कुकरी खाए बर। जेन सादा सब्जी वाला त सादा व्यवस्था रही, ऐसे बात नहीं है। तो संगवारी हो, एती बर मोर पास्ता बन के तैयार हो गई। चल अब दे देथव चिंटू तुहर मामा, दोनों झन ला। अब ओला ठोकन दे। हाँ, नहीं, वीडियो बना। चकचका बाजा। रवि कहाँ है? रवि बुलावा। एक, दू के देबे त पूरा सीख जाबे। मोला नहीं आवा है, बस बताथा बस उसने। अब सॉन्ग बता, बता, ऊपर। जिमी, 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 कांदा, कांदा, कांदा। गाना रे। हेलो। बजाथव गाना ला, मैं आ ना। कहाँ? हाँ, गावा ना रे। ए, ए, चाचा लाथे। ले गावा। कति बाहर? लजा के टूरा मन हमन ला। हैं? कांदा, कांदा, कांदा। ए, बाजा लेके आए तो घर में तो भैया बजाबे के। नहीं आए रे। नहीं, अंदर ही में, घरे में। रिंकू आ गए। ये दे आ गए। ले आ गए। ले गाना गा, जिमी कांदा वाला, बैठ ले। ले बेटा। ये बैठ गया। कल ना। देखो लेगा, मम्मा। बेटा। हाँ। के बेटा, ए भाई।